जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ आज हमन शारदा मौसी घर आहन एकदम रेडी वेडी होके, और हमन जात हन अभी धमतरी मोर मइके। मइके एकर सेती जात हन एकर कि आज मोर समधिन धनिष्ठा के मम्मी के जन्मदिन। जन्मदिन हे, बर्थडे, तो हमन सब कोई विश करे बर जात हन। और राज भाई कटत हे, तेला देखो टूरी। माँ हमन नहीं, पहली तीन लेडीज लाबो नहीं का? हाँ, हमन पहली तीन लेडीज लाबो तब ओला लाबो का बाद में। मौसा से मिलहूँ, ऐसे बोले हे त हमन जात। आज तो कहर ढाही, आज चश्मा उश्मा लगा डरे हे राज भाई, देख सकते हो। अउ हमन अपन समधी से मिलबो, तेकर सेती आज एकदम ना कुछ रोमांटिक होने वाला हे एकर मइके में आज। आज तो पूरा एकदम बवाल होही आज। तो संगवारी हो, आज हमन धनिष्ठा के मम्मी के बर्थडे मनाए बर जात हन धमतरी। तो हमन सोचेन कि ब्लॉग के माध्यम से आप जम्मो झन ला बताबन करके। और अभी आहन हमन शारदा बहिनी के यहाँ, और शारदा बहिनी के यहाँ से अब निकलबोन हमन धमतरी। तो रस्ता में का का खावत पियत जाबोन, तेला जरूर आप ला बताबोन। बने रहो मोर बहू के चैनल में। तो मिलथन संगवारी हो। आधा घंटा के मिलते हैं। तो संगवारी हो, हमन निकल गए हन, हमन अब गाड़ी में बैठ गए हन, शारदा मौसी घर से निकल गए हन, अभी गाड़ी में बैठ गए हन। और सामने में बैठे, हमन पीछे में बैठे हन, और सामने में कौन कौन बैठे, मैं आप मन ला दिखात बैक कैमरा। धीरे धीरे आ जाओ। हमें कैसे लगत तेला कमेंट करके बताहू संगवारी हो, मोर नया साड़ी हरे हा। संगवारी हो, देख सकते हो, एती पूरा शारदा मौसी के फैमिली बैठे हे, ये बैठे शारदा मौसी, शारदा मौसी। हेलो। ये दे, अउ ये दे लइका पीला, अउ ये हमार मौसा, मौसा देखना का मौसा, हाँ? ये का मौसा, एकदम सुंदर दिखत हस मौसा, ते तो एकदम स्मार्ट दिखत हस। हमार मौसी फेल खा गे भाई तोर सामने। अउ ओती मोर देवर चलात हे गाड़ी, अउ सामने में मम्मी बैठे हे। तो फिर मिलथन संगवारी हो। तो संगवारी हो, हमन अभी रुके हन रजोली गांव में। और रजोली गांव में बता दो खासियत कि गुंडरदही के पास में है रजोली गांव। और यहाँ खासियत ये है कि यहाँ बड़ा मिलथे, जो एकदम देसी स्टाइल में चूल्हा में एक झन दाई बनाथे और कई साल ले बनाथे। ओकर सन लाल मिर्चा के चटनी मिलथे, इतना जोरदार। मैं आप मन ला दिखात हूँ, बहुत भीड़ रथे। तो हमन जब भी धमतरी आथन या गुंडरदही आथन ए तरफ, तो जरूर वो बड़ा ला खाथन। अभी ले बर गे हे लइका मन ह, देखात हूँ मैं आप ला। तो ये देख सकथो, एकदम गांव देहात के स्टाइल में यहाँ घर बने हे, खपरा छानी वाले। और एक झन दाई हा चूल्हा में बैठ के बड़ा बनाथे, एकदम देसी स्टाइल में। और लाल मिर्च के चटनी, तो भीड़ बहुत रथे यहाँ। जे ए तरफ से गुजरथे, तेमन हा जरूर यहाँ के बड़ा ला खाथे। और ये एकदम मेन रोड में है, सड़क के ऊपर में, एकदम चौकेच में है रजोली गांव। आप कभी भी ए तरफ आहू धमतरी में, तो रजोली गांव के बड़ा आप मन जरूर खाहू। हमन आप ला दिखाबोन बड़ा जब आही तो एकदम देसी स्टाइल में एकदम बड़ा हा कुरकुरे बने रथे, क्रिस्पी बने रथे और चूल्हा में दाई बैठ के बनाथे। तो संगवारी हो, बड़ा आ गे हे, मैं आप मन ला देखात हों, ये बड़ा हरे ये दे। और लाल मिर्चा के चटनी देखावो एकदम, ये देख लाल मिर्चा के चटनी एकदम, और बड़ा कमाल के मैं आप मन ला देखात हों। ये एकदम क्रिस्पी देसी बड़ा हरे और ये तीन बार लाल मिर्चा के चटनी, प्याज। राज भाई गे हे लाए बर। अत्ते का तो वहाँ डार डरिस गा मिर्ची ल गा, खा डरबे गा। सफोल बोट डरिस गा। तो राज भाई, हाँ, मजा आ गे। राज भाई बने हस ना? ते बने हस नहीं, लाल मिर्ची ल खात हस। ए दे, दे, दे। ए दे, धनिष्ठा मला दे, ए दे। संगवारी हो, हमन धमतरी पहुंच गे हन, आप मन देख सकत हो। अउ अभी हमन ले हन गुलदस्ता, फूल उल ले हन, घर ले लेके नी ला रहे हन, काबर खराब हो जाही कहिके। अब हमन अपन समधिन के घर में पहुंचने वाला हवन। संगवारी हो, हमन धमतरी पहुंच गे हवन। अब ये दे, अब समधिन के घर में पहुंचने वाला हवन हमन हा। तो हमन गुलदस्ता फूल उल ले डरे हन, अउ राज भाई एकदम एक्साइटेड हे। धनिष्ठा, तोर मम्मी ल बता डरे हस? अउ मौसा आथे कि बतास नहीं? आय? कैसे? मौसा आथे कि बतास नहीं? अरे तो देख ना, अंदर गाड़ी है। अंदर भी गाड़ी, इधर भी गाड़ी है। किनारे ले ले, किनारे ले ले, किनारे ले ले। तो राज भाई एकदम एक्साइटेड हे अउ पूछत हे धनिष्ठा ला, तोर मम्मी ल बताहस कि नहीं बताहस का? कैसे राज भाई? हाँ। का कहा था? मैं कहा हमन आथन करके बता। हाँ, ऐसे नहीं बोलेस राज भाई। राज भाई, वर्ड चेंज नहीं होना चाहिए। राज भाई, का बोलेस, सही सही बता। का बोलेस, सही सही बता राज भाई। तोर मम्मी ल बता हा दीदी की। का बोलेस बहिनी? तोर मम्मी ल बता हा धनिष्ठा, मौसा आथे कि। मौसा आथे कि, देख, ऐसे ये बात है। तो संगवारी हो, बहुत एक्साइटमेंट है राज भाई है। ये दे दे बेकरी, ये दे दे। हाँ, यहाँ मिल जाएगा, साइड में बराबर पार्किंग कर लो। तो ये अब हम अपन समधिन के घर में पहुँचने वाला हन संगवारी हो, अउ जन्मदिन मनाबो, ओला भी हम आप ला लाइव दिखाबो। बने रहू हमर संग में, हमर बहू के चैनल धनिष्ठा सास बहू सीजी ब्लॉग में। तो देख सकत हो, अब हमन आ गे हवन अउ गाड़ी से उतरत हे। सब कोई उतरत हन अउ आ गे हन हमन ह धनिष्ठा के मम्मी के यहाँ। आ गे हन अब अपन समधिन के घर में, अब हमन जावत हन अब। चलो। हमर मोबाइल कौन सा है? सही है, पहिन डरे हे, बिना चप्पल के जात। हाय। कहाँ हस या समधिन? आ न या, हैप्पी बर्थडे। इधर देखो। ये आ गई। जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई हो हमर समधिन ला। अउ कहाँ हमर राज भाई बड़ बेर के पूछत हे, धनिष्ठा कहाँ हे? तो मम्मी बतास नहीं, मौसा आथे कि के कहाँ हे? आ जाओ, आ जाओ, आ जाओ। हाँ। जन्मदिन की बहुत बहुत बधाई। वो पीछे वाला पहचान में नहीं आ। ये आ। पहचान में नहीं आ। अब वो संगवारी नहीं रही गई। अच्छा ना। संगवारी नहीं रही गई। संगवारी रहे चाहे मत रहे, लेकिन लइका है घर के। बैठ, बैठ, ऊपर करके बैठ। हाँ, इधर आ जाओ बाबू, इधर आ जाओ। भाई, साल भर के तेरी खुशी है दाई, जन्मदिन है, नहीं बता तो। ये दुनिया में आज एक दिन की के लिए खुशी है, बता दे। मौसा घलो, मौसा घलो धनिष्ठा के लाइन में लगे। राज भाई, आज जोहार ना गा, आन गा। जन्मदिन की ढेर सारी हार्दिक शुभकामनाएं। तो संगवारी हो, सब कोई हमन पहुंच गे हवन। अउ धनिष्ठा अपन आग घर में बैठ गे हे मार फसकरा के। अउ न कहूँ ल पानी देथे, न कहीं नहीं देत दई, ये कइसन टाइप के बहू हे दई, कोन जनी ते ह। आय मइके आहों कि देख न, मार फसकरा के बैठ गे हवे, देखत हस। अउ हमर समधी जी हरे ह, ए दे। अउ राज भाई घलोक बैठे, अउ समधिन ह ओतिन बर काय काय बनावत हे ददा। काय बनात हस या समधिन? वहाँ दे मटर पनीर बनत हे एकदम। देख सकत हो, मटर अउ पनीर ह बनत हे। समधिन रांधत हे, भैया हमन ला आत हे कि के उत्ता धुर्रा। मोर बेस्ट फ्रेंड आत हे। अब एतिन बर समधी ह पिए खाए के तैयारी करत हे। समधिन आत हे त ओला देना हे नहीं। देखो, समधी ह पिए खाए के तैयारी करत हे, पानी ल पियात हे हमन ला, एकदम ठंडा ठंडा, वो भी मटका के पानी, करसी के पानी। आप देख सकत हो, ओरिजिनल फ्रिज यही है। संगवारी हो, हमन आ गे हवन समधिन के घर में और हमन बैठे हवन सब झन ह एदे। बने लगिस या शारदा बहिनी? बने लगिस। राज भाई ल पूछन दे, राज भाई समधिन से मिलेस गा? ओला बने लगिस। राज भाई बहुत एक्साइटेड हे समधिन से मिल के। समधी घलो कबे बुलाबे जनी। त वो तो रोज बैठथे, ते बैठ ना आज। तो पानी वानी आ गे हे, पानी वानी पियत हन हमन ह। काव्या हमर, अउ काव्या बेटी हमर पानी परसत हे सब कोई ला। अउ हमर रस्ता भर में बड़ा बड़ा खावत आहन, तभो ल अभी इहाँ अउ खाबोच नया। हाँ, पनीर बनात हमर समधिन। अउ मैं, हम नहीं बनाहन काय? है, दीदी टकला हे पुलाव। हाँ, त पुलाव अउ खा खा के अपन बॉडी ल फुलाव। फुलाव। पानी अच्छा ठंडा हे जी, ने? मटका के रेती में रखे हो। संगवारी हो, देख सकत हो, चाय नाश्ता ठंडा सब आ गे हवे, अउ हमन ह सब पियत खावत हवन। अच्छा। भाई खात हस गा? हाँ। पीना भाई, पीना। समधिन, समधिन ठंडा दे हे भाई। समधिन दे तो खा ले। हैं? सब प्रकार के चलथे भाई हमार घर। समधिन ठंडा दे भाई, पी गा, पी गा। ठंडा हो बने, गर्मी लावत हवस घामे घाम में। कैसे हे शारदा बहिनी, आज बर छूट हे? आज मोर पिया जी एकदम खुश हे, समधिन घर आ। हमर समधिन ला छोड़ डारत हे गा, देख तो भला हे। नहीं, समधिन के मया चल होथे गा। त ओकर बिना तो रिश्ता च अधूरा हे। हाँ। हैं? त अउ देख ना, हमर समधी ला देख, समधिन आथे कि कइठन चड्डा म हवे तेला। बने असन कपड़ा घलोक नहीं पहिने रहित, मोर समधिन आथे कहिके। गर्मी बहुत हे गा। गर्मी बहुत, गर्मी बहुत हे, हवा आना चाहिए, सही बात हे, है नहीं शारदा बहिनी? तो हमन ठंडा वंडा पियत हन, मोर ठंडा कहाँ हे दादा? अउ ओती देखो धनिष्ठा ला, धनिष्ठा पसर के बैठ गे हवे। मोर गोड़ नहीं रेंग सकत हो संगवारी। मोर गोड़ नहीं रेंग सकत हो, त दूसर के गोड़ में रेंग ले ना। कहाँ खड़ा हो गए? तो संगवारी हो, एतिन बर समधिन घर के बारी बखरी आप देख सकत हो। ये अंगना हे, अतेक सुंदर आंगन हे। अउ शहर में हमन आंगन बर तरसथन एदे, अतेक बढ़िया सुग्घर अकन अंगना हे एदे। एतिन बर बाड़ी लगे हे एदे, छोटे से गौ माता बैठे हे, बछरू बैठे हे एतिन बर। अब एतिन बर पूरा बाड़ी हे। एहा मोर बहू के मइके हरे। यानी घर बस गरम थे, लेकिन एमन हाँ, रात में ना अच्छा, मस्त लगथे, एकदम बढ़िया लगथे। हाँ, हाँ। अउ ठंड हे, बरसात में हमन ला बने तको। तो संगवारी हो, अब हमन धनिष्ठा के मम्मी घर से धनिष्ठा के बड़े मम्मी के घर जात हन हमन ह। तो संगवारी हो, अब हमन आ गे हन धनिष्ठा के बड़े मम्मी के घर मा। अब ये हरे धनिष्ठा के बड़े मम्मी। दादी दादा हरे, धनिष्ठा के दादी दादा। ये धनिष्ठा के दादी दादा हे, मोर बहू के दादी दादा हे। अउ हमन आ गे हन एदे धनिष्ठा के बड़े मम्मी के घर। ये धनिष्ठा के बड़े मम्मी हे अउ ये धनिष्ठा के मम्मी हे। अउ हमर समधिन के आज बर्थडे भैया, बर्थडे गर्ल आज एकर सेती खुश हे, आज सब झने ले बर्थडे गर्ल कही कि, बर्थडे गर्ल कही कि के खुश एकदम से। तो हमन आ गे हन सब झन ह। सब झन आ गे हन अउ शारदा बहिनी घलोक पहुंच गे हे, राज भाई घलोक पहुंच गे। आज तो राज भाई तो भारी चकाचक खुश हे, दू दू तीन तीन झन समधिन मन मिलत हे कि एकदम खुश हे राज भाई ह आज। कैसे राज भाई, कैसे महसूस कर रहे हो? गदगद, अंदर से गदगद। गदगद महसूस करत हे। तो धनिष्ठा के बड़े मम्मी के घर में आ गे हन हम मन ह, सब कोई ह। ये धनिष्ठा के बड़े मम्मी के घर हे। जोहार ले जो, आई बने गले मिलो नहीं, कैसे करथो तुमन ह दाई? ऐसे हकन के बिहाव बर तो नहीं रेसते हैं, कम से कम अब मिल ले। सही बात। तो देख सकत हो संगवारी हो, आप मन हा कतका सुंदर, ये इसने प्रेम जीवन भर बने रहा है सबके। अब यही प्रेम हा काम आथे। तो संगवारी हो, अभी हमन आ गए हैं मोर बड़ी मम्मी घर और रात ले पूरा फेस के हाल बेहाल हो गए हे। और अभी हमन हा गुपचुप बनात हन और मम्मी के बर्थडे के पूरा डेकोरेशन एती चलत हे। मैं आप मन ला दिखात बैक कैमरा से। ये देख सकते हो संगवारी हो, हमारे यहाँ बड़ी मम्मी घर में चलत पूरा बर्थडे डेकोरेशन। ये अंकित भाई हे, वो मन सब करत हे। अउ एती बनात हे, एती बनत हे गुपचुप किचन में। मम्मी बनात हे गुपचुप, काबर हमन घर से आलू ल उबाल के लाए रहे। हमन गुपचुप पूरा घर पूरा के रेडीमेड लाए रहे, पहले प्याज अउ आलू काटत हे। अब्बड़ चिचुर हे प्याज। हमर धमतरी के प्याज हे। धनिष्ठा के मइके म आवत वो रोआवत हवे। ये हरे हमारे यहाँ बड़ी मम्मी घर के किचन हे यहाँ। और ये देवती बन के पानी हे संगवारी हो। तो है तो बड़े मम्मी किचन हे, हमर कोन से मार हमर किचन हे। नहीं का। ओ बहुत ही पानी बन के रेडी हो गए हे और एती आलू बनत हे। ये हरे गुपचुप पैकेट एती रखा हे संगवारी हो। बंद कर दे राखी, कूलर ला पंखा ल चालू कर दे। अउ ये हा करत हे अभी रेडी। संगवारी हो, देख सकथो, मम्मी बने गुपचुप ठेला वाली, अउ ये ग्राही के मम्मी हा, दोनों समधिन। पहली बर्थडे गर्ल ला पहली खवाना है गुपचुप, ठीक है? मैं बर्थडे गर्ल ला पहली खवा। एक नंबर संगवारी हो। अब बड़ी माँ ला होगा। अगर गुपचुप खाना है तो मोर समधिन घर आ जाओ। कहीं दुकान खोली। बहुत मस्त गुपचुप बनाथे। ये दे अभी, ये दे। देख सकथो गुपचुप बनत हे। दिखात हे एती। एती भी व्लॉग चलत हे, एती भी। तो संगवारी हो, बर्थडे गर्ल भी तैयार होत हे, देख सकत हो आप मन ह। मोर समधिन ला तैयार करत हवं। अउ समधिन कैसे दिखत हे आप मन बताओ। कमेंट में बताना। ओ डहान मुड़ी मम्मी, ओ डहान, ओ डहान मुड़ी हो। हाँ, ऐसे, ऐसे मुड़ी। सब खुल गई। बड़ छिकावत यार। हमर ए नाश्ता ला मया दुलार देहू संगवारी हो। धमतरी शुरू नहीं करत हवे घर में। जा छोड़ के आ, बेटू, छोड़। जा तो रूम में छोड़ के आ। समधिन, सब कोई समधिन, समधिन झगड़ा होथे, तुमन ऐसे का खाता दोनों कोई? मैं जानबूझ के अभी एकर मुड़ी फोरत हों ताकि चुंदिया के मारू की। नहीं, नहीं, समधिन, होथे नहीं। सही बात नहीं है। हैं? ओकरे देखे चुंदी चोरे हो नहीं। हमार बड़ी माँ दोनों कोई का खाता हो? हम दोनों कोई। जो दूसरा मन खाथे, तिही चीज ला हमू मन खाथन बहिनी। अब वो मन जाने कि वो मन कैसन खा के उगलथे, तेला हम मन नहीं उगलन। नहीं उगलन। तो इसने समधिन मन के जोड़ी बने रहे, संगवारी हो, देख सकत हो, तीनों कोई एक साथ बैठ। बताओ, नौकरी वाली लड़का चाहिए, ठीक है? नौकरी वाला हो या बिजनेसमैन हो। हाँ, सब चलिए। और ये बहू भी तैयार हो गई, ब्लॉगिंग करे बर रेडी हो गई। अभी मोर जय जोहार संगवारी हो, आप मन ह देख सकत हो कि किस तरह हमन अपन चाची के बर्थडे मनावत हन। त बर्थडे मनाए से पहले हमन पहले तैयार होथन अच्छा से। त बर्थडे मनाए से पहले कौन तैयार नहीं होय, तेला पहले बता मोला। तैयार होथे। त पहले हमन तैयार होथन, अच्छा से डेकोरेट करथन, तब तैयार होथे। तो संगवारी हो, हमन हा देखो बर्थडे मनाए ला हन अपन समधिन घर, अउ समधिन ला हम तैयार करे हन भाई। ये बर्थडे गर्ल तैयार हो गए हे। कैसी लग रही हूँ? अरे एकदम कयामत, पूछ मत ते ह, गजब के लगत हस। कौन तैयार करे संगवारी हो? मोर समधिन तैयार करे। ए देखो, समधिन ह समधिन ला तैयार करे हे। हाँ। अउ हमर समधिन के बर्थडे दिन बर तैयारी हो गे हवे। शारदा बहिनी घलोक तैयार बैठे, कतका बेर केक ला खाए ल मिले कि के? केक ला खाए के बर देखत हस नहीं? हाँ, सही हैं? कहा। सही में? हाँ। गौ? हाँ। सच्ची? सच्ची मुच्ची। केकेच खाए बर? ऐसे नहीं है बहिनी, केक काटे बर बैठे शारदा बहिनी, केक खाए बर नहीं बैठे। कैसे बहिनी? कैसे बदनाम करत? बदनाम नहीं करत बहिनी। सब कोई खाही ना संगवारी तो। बिल्कुल, केक कटेगा तो सबको बटेगा। बटेगा। त केक कटेगा तो सबको बटेगा, चिंता नहीं करने का है। सब झन बैठे हे, एतिन लइका मन ह घलोक बैठे हे, कब केक कटही कहिके। तो रेडी होत हे। अउ ये धनिष्ठा के बड़े मम्मी के घर हरे, अउ धनिष्ठा के बड़े मम्मी के घर में हमन ह बर्थडे मनात हन। अउ आ हे ततका बेर के धनिष्ठा ह पसर के बैठ गे हवे, उठत नहीं है। मइके आहूं कहिके लोखन ले बहिर। ये बहाना है, सिर्फ एक बहाना है ये। नहीं, मेरे पैर में फोकस। पैर को नहीं दिखाया जाएगा, पैर को फोकस नहीं किया जाएगा, सिर्फ चेहरे का क्लोज दिखाया जाएगा। चेहरे से बिल्कुल नहीं लग रहा है कि तबीयत खराब है करके, आप देख सकते हो। मेकअप करे हो नहीं? हैं? मेकअप करे हो ना तेकर। मेकअप करे है, जब मेकअप उतर जाही त हमन घर में डर्रा जाथन। नहीं, ऐसे कोई बिना मेकअप के बहुत देखे मोला, बहुत। पूरा बिना मेकअप में बोलता। और ये धनिष्ठा के छोटे बहिनी है राखी, बड़े माँ की लड़की, बड़े बहन, अरे बड़े बहन है, बड़े बहिनी है, लेकिन धनिष्ठा ले छोटे लगत हवे। और बड़े हमें, बड़े। बड़े हे। अउ राखी हरे, राखी बिटिया हरे हमर। और अभी का का करत हस बेटा ते? मैं भी जॉब करत हूँ। बीकॉम? नहीं, मोर पढ़ाई कंप्लीट हो गई। पढ़ाई कंप्लीट हो गई राखी के। अउ का करत हस अभी? मैं जॉब करत हूँ। जॉब करत हे राखी हा। तो अगर हमर साहू समाज में अगर एक अच्छा से सुशील, मजबूत, टिकाऊ अगर कोई लड़का होही तो राखी बिटिया बर जरूर बताहू। धमतरी में रथे ए मन हा, राखी हा, ओकर बड़ी मम्मी, ये बड़ी मम्मी हरे, अउ इकर यहाँ के गुड़िया हरे, ये राखी बिटिया हा। तो ये तो हंसी मजाक रहिस हे, लेकिन सच में अगर आपके पास अगर जितना भी अगर ये वीडियो पहुंचही तो वीडियो के माध्यम से कहना चाहबो, पढ़े लिखे लड़की हे, पढ़ाई पूरा कंप्लीट हे और जॉब करत हे, प्राइवेट जॉब करत हवे। तो अगर आप मन के नज़र में हमर बिटिया के लिए कोई अच्छा से लड़का होही, दोनों दो बहन हे मन राखी मन ह ना राखी, कौन कौन? हमन तीन बहन हन, एक झन दीदी के शादी हो चुके हे, एक झन बहन और बचे हे। फिलहाल तो मैं अभी शादी नहीं कर सकूँ, 3-4 साल अभी टाइम हे। मोर बड़े बहन हे, ओखर लिए मोला जरूरत हे, ओखर लिए रिश्ता चाहिए। और मोर भाई भी हे। देखो, शादी ब्याह भाग के बात है बेटा, अगर भाग्य में होही तो कोनो नहीं रोक सके, है ना। इंसान चाह के भी कुछ नहीं करे। तो हम तो यही कबो ना, अगर वीडियो के माध्यम से एक बड़े बहन भी है राखी के, तो सब झन हा अगर वीडियो जहाँ तक भी पहुँचही तो एक अच्छा, अगर आप ला लगथे कि हाँ ये घर से रिश्ता जोड़ना चाहिए, तो बिल्कुल आप मन हा हमन ला कमेंट करके बताहू और हमर बिटिया मन ला देखे बर आहू। तो बर्थडे गर्ल तैयार हो गए हे। हाँ। तो समधिन, कैसे लगा तोर जन्मदिन में? बहुत एक नंबर। एक नंबर। कहाँ गे कर मौसा, कहाँ गे? राज भाई कहाँ गे? तो देखो धनिष्ठा मइके में आके कैसे सूत गे हवे, एकदम से आराम करत हवे। लोखन ले बहिर मइके आहूं कि तबीयत खराब हे, तबीयत खराब हे कहाथे। अब धनिष्ठा ला धमतरी के पानी सूट नहीं करत हे, ला तुरंत तत्काल दुरुग भेजे जाए। कैसे? नहीं, मैं पाउडर लगाऊं तेकर से। पूरा पूरा बहाना चलत हे, देख, पूरा बहाना चलत हे। अब संगवारी हो, इनसे पैदा हो। गंगरेल डैम के पानी हरे। गंगरेल डैम के पानी हरे कहाथे। खाली पुलाव बना के लाहूं, वेज पुलाव। एकदम टेस्ट वाला पानी है। ये लिक्विड वाले पानी, एक ठन पैकेट आथे पानी के, ओमे तेहा 1 लीटर पानी डाल दे, और मस्त ये डाल दे। का बताई? पुलाव है, बिरयानी। आज वेज पुलाव के खा के देखिए। वेज ही खा। अरे, ना खा के देखिए तो ये भुला जाबे नॉन वेज। ना, नॉन वेज। ये नॉन वेज आदमी है। तो संगवारी हो, आज हमर संग मिले बर हमर छत्तीसगढ़ के एकदम धरोहर कहे जाने वाले विजय चंद्राकर जी घलो आए हे मोर समधिन के जन्मदिन में। अब आते साथ में गिफ्ट दे नहीं है, लेकिन मैं पहली गुपचुप ला खवात हों ताकि ज्यादा से ज्यादा वसूलो कि। अब बता दे भाई, एक गुपचुप की कीमत 100 रुपया है कि। अउ सर, हाँ, चंद्राकर जी है एसबीआई में धमतरी के, तो एसबीआई में पूरा ना छापा पड़ने वाला है अभी। ये डाले कर, क्लेचर है। तो संगवारी हो, देखत हो, सास अउ दमांद के दोनों झन के फोटो शूट चलत हवे और ये बर्थडे के केक तैयार हो चुके हैं। धनिष्ठा मेरे, तो देख सकत हो, हमर समधिन एकदम चश्मा उश्मा लगा के तैयार हो गए हे, पूरा बर्थडे के मनाए बर के तैयारी चालू हो गए हे। चंद्राकर जी पहुंच गए हे, नरेश भाई भी पहुंचे हे, मोर छोटे बेटा भी तैयार बैठे हे, राज भाई भी तैयार हो गए हे। अब ये तीन बार अभी फोटो सेशन चलत हवे। तो समधिन के केक ला देखो, अंकित कैसे काटे बर के बैठ गए हवे। राज भाई, once more, once more। राज भाई, once more। तो संगवारी हो, समधिन तैयार हो गए हैं एकदम। देख सकते हो, अब बर्थडे सेलिब्रेट करे के तैयारी चालू हो गए। तो मोर समधिन एकदम तैयार हो गए हैं। फोटो खींचे केक सन वाला। हो गए हैं। मोर गणेश भाई। हाँ, बैठ गए हैं। ये देख सकते हो दोनों भाई। तो हमन और ये देख। धमतरी पहुंचे हन अउ अपन समधिन के जन्मदिन मनात हन अउ सबको देखो आप मन तैयारी हो गए, केक काटे बर वो तैयार है। देख ना, दिसने होथे, केक ला दिखाओ तो कल फूल दिखाओ, ऐसे वाला। राज भाई कुछ कहा रहते हैं, बता। कहाँ? Once more, once more, राज भाई। Once more, मौसा। Once more, एक बार, एक बार, राज भाई। हाँ। हाँ, का कहे राज भाई? मैं बोले, ये सब काम मत कराओ नहीं, लेकिन समधिन के बर्थडे कर लेते। जब मौसी से रखी ना, छत से दो घाव फेंकी हो। नहीं होगा। चल, चल ना गा। चल, आगे पार है, आगे पार है। और नी चलाओ कहात रही सुनीला। धुन दबा रही इसका। नहीं, नहीं, ओ, आदत हो गए ना ओला, कैसे माचिस। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, समधिन ji. Happy birthday to you. Thank you. समधिन ले पहली खवा। हैप्पी बर्थडे समधिन। Happy birthday. Happy birthday. जलते अच्छे का वहा दे। संगवारी हो, आज मोर समधिन के जन्मदिन हे, तो सबको एकदम आशीर्वाद दू, खूब मया प्यार दुलार दू, स्वस्थ रहन, मस्त रहन, अइसने हंसत मुस्कुरावत रहन। अउ देखइया मन ह जलत जात कइसे, काकरो नजर झन लगे। तब बहिनी, बोली डाक गया समधी आय, ढांग, ढांग, ढांग। मैं ह नी ढाकत हों, नी ढाकत हों, समधी ल ढकवात हों। हो सकथे मोला छोड़ कोनो दूसरा समधी पसंद कर ली त। ले, चलो। चलो, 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 चलो। कहाँ जाओ मैं? हाँ। आई, आन घनिष्ठा खान वो, खान तो मम्मी लो। आन बेटा। आराम से। आराम से पूरा। क्या हुआ? वो अंगूठा पूरे से सूज गए ओकर पूरा ओकर। तो संगवारी हो, देख सकत हो, ये हरे मोर बहू, अउ ये हरे समधिन। आय अंकित, ये मोर छोटे बेटा, आना सादा भी नहीं बनाने। हाँ, खड़े हो बहिनी, दे मेरा, आजा खड़े हो। आजा, आना, आओ ना जी, चंद्राकर जी, आओ ना, आओ ना। सर। आजा जी, आओ, आओ। Happy birthday to you. Happy birthday dear समधिन। Happy birthday to you. राज भाई, माला नहीं पहना है, साल भाई। हैप्पी बर्थडे समधिन। Thank you, thank you. Happy birthday. Happy birthday. बोलो भारत माता की जय। वंदे मातरम। देखो संगवारी हो, मोला माला पहिनाए जात हे, काबर समधी ला नी छुए जाए, कि मुही पहिनाथे त समधी डाहर ले मैं समधी ला पहिना देथों। मोर तरफ से समधी ला बहुत बहुत बधाई। Happy birthday. हमेशा स्वस्थ रहा, मस्त रहा। ए, पहिन के दे दे, दे दे। अच्छा, पहना ले, ठीक है। मैं पहन लूँ, ते चली? नहीं, हम सब ठीक है। ए, देख, बाद में। तो आप जम्मो झन, जतना झन देखत हो हमन ला लाइव, देखत हो समधी के मया ला, समधी के मया देखो। ऐसे बने रहा है ना समधी? आए। आने, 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 आने। यही खुशी के मौका है, धूप के बता बता। तो संगवारी हो, ये मोर बहू के बड़े मम्मी हरे। आई, आई नहीं, हम तो पाँव पर नहीं आई। आई, जोहार ले समधी, जोहार ले, जोहार ले, पाँव पर तो नहीं। तो संगवारी हो, मोर समधिन के जन्मदिन हरे, अउ एकदम अच्छा लगत हे, हमन सब कोई धमतरी पहुंचे हन और अचानक आहन सरप्राइज दे बर, कैसे है? हाँ, मोर पता भी नहीं रही। त उत्ता धोरा ना, ये का कहते बिचारी मटर ला बनाइस, मटर अउ पनीर ला। हैं? तुरते वतकी जानी गैया खड़े करिस, ओकर दूध ला निकालिस गैया के, अउ तुरते जमाइस, अउ तुरते पनीर बनाइस। हाँ, धमतरी में कैसने होथे? तुरते, तुरते। हाँ। तुरते, तुरते होथे, तुरते दूध जमा के तुरंत पनीर बनाइस। बन जाथे। बन जाथे। ले जी। आइए, आइए, आइए। हाँ, आइए, आइए, आइए। अरे बधाई हो, बहुत बहुत बधाई हो। बहुत बहुत बधाई। ये ऐसे नहीं कर। इधर पकड़ो। बहुत बहुत बधाई। ये बंद हो गया। ये सही, सही, सही। तो आप मन देख सकत हो, लाइव हम आप ला देखात हन, हमर समधिन जी के हम जन्मदिन मनात हन। और ये खुशी के पल हे संगवारी हो, जिंदगी ह बहुत अनमोल हे, बहुत कीमती हे और सब ला इसने हंसते मुस्कुराते हुए रहना चाहिए। पहले अपन बोल डारिस बैठ के, हैं? मोर बहू देख मैं क्या करता हूँ उसे तेरा। हैं? नीचे छोड़ दे खाओ। हाँ। एप्लीकेशन लिखे हैं? कैसे लिखे हैं? सेवा में श्रीमान माता दी। हाँ। नहीं, सेवा में श्रीमान डॉक्टर। मुझे 10 दिन छुट्टी देने की कृपा करें। छुट्टी का आप एप्लीकेशन हम रद्द किए जाता है, क्योंकि छुट्टी नहीं है, घर पे कोई नहीं है काम करने के लिए। सेवा में श्रीमान माता जी। नहीं तो हमर ये हरे नहीं का, हमर पहले हरे प्रिंसिपल हरे, तो हमर प्रिंसिपल के नाम हाँ, प्रिंसिपल ला कइसे लगथे, प्रिंसिपल के नाम ला बता तो। जे नहीं थे। हाँ ना, कइसे ले हस मोर नाम ला? अभी आपका नाम, आप है प्रिंसिपल, तो आपका नाम कैसे लिए हो नाम? उर्वशी साहू जी। कैसे? डॉक्टर उर्वशी साहू जी। डॉक्टर उर्वशी साहू जी, सेवा में श्रीमान। हाँ, तो किसकी तबीयत की कृपा करें। किसकी तबीयत खराब है? स्वयं मेरे गोड़ में डोंगटा हो गया है। डोंगटा हो गया है। पास कैसे कर दी तो प्रिंसिपल ह, तेला बता। इतना पान हिंदी बोले एक बार, वो छत्तीसगढ़ी के ना मिक्स करके, कत्ते गुरुजी तो पढ़ाथे। प्योर छत्तीसगढ़ी बोलइया है। वो बतात हवे कि गोड़ में मेरा डोंगटा हो गया है, इसलिए आवेदन पत्र में छुट्टी किए। इतना पान छत्तीसगढ़ी कते गुरुजी पढ़ाथे? तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आज मोर समधिन जी के बर्थडे है, जन्मदिन है, और हमन सब कोई धमतरी में। आप सबसे भी यही कहना चाहूँ। संगवारी हो, देख सकत हो, बर्थडे मना गे हे अउ सब कोई खाए पिए ल बैठ गे हवे। खा डरेस या? संगवारी हो, मैं पहले खाऊं थाली चाट के। गऊ, देखा। छत्तीसगढ़िया के निशानी संगवारी हो। हाँ, चाट के खाथन छत्तीसगढ़िया मन ह। चाट के खाथन, खाए में, सुन ना, खाए में अघवा जाथन। छत्तीसगढ़िया मन खाए पिए में अघवा जाथे। तो देख सकत हो, कतका समधिन समधिन के मया ल देखो गा। ओ हो हो हो। अउ चंद्राकर जी मन जावत हे, बिदा लेवत हवे, त खा खुआ के नहीं जाते हो जी? हैं? देखे ल जाए बर हे रिश्ता। मजाक नहीं करत हों, तिही जाबे अउ। है नरेश, जाबो? हाँ, हाँ। त नरेश भाई जात हे, चंद्राकर जी भी जात हवे। ये, अरे, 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 परिचय नहीं कराहूँ मैं, हाँ। पैसा धरा दे, मोला लड़की पसंद है गई। स्मार्ट हो गया, लाइन लगेगा। अरे, मोर बेटा बर कोनो अगर लड़की होही तब बताहूँ कहाथे। कम से कम यही में जान पहचान, आप मन तो बिल्कुल भुलाए हो। नहीं भुला, नहीं भुला। मतलबिया हो गए हे, बहुत मतलबिया। दुरुग आही बहिनी, दुरुग ले आके घलोक नहीं, दुरिहा ले वापस चल देथे, एको कनी नहीं आए। नहीं आए दादा, हमर घर अइसन झन धोखा म झन रबे, लुका के तको नहीं आए वो। हाँ, ठीक। हैं? हाँ, नहीं। बढ़िया लड़का बाकी लड़की चाहिए। मिल जाती तभी शादी हो जाती। काकर बर? मनोज और सीमा बर कथे। हाँ, हाँ, हाँ। नहीं, मोर है ना, मिल जाना। ये कहा ना, इही सटका हे। नहीं भाई, हमार का खेत ला इही सटका हे। नहीं, ठीक, ठीक। हमार सगा मन खेत ला पूछथे, साहू मन हा। तो मोला खेत में रहना है, घर में रहना है, मोला समझ नहीं आय रिश्तेदार मन ला। विटनेस तो होना चाहिए ना। हैं? विटनेस। नहीं, घर में रहना है, खेत में रहना है, बता। नहीं बताते हैं, काली डेट में गंजा तो सब कोई देखो खा के उठ गए हवे, लेकिन धनिष्ठा खाना खातेच हवे। अउ वो तीन बार मोर बड़े बेटा घलो खाना खात हे। राज भाई खाना खा डरेस गा? खाना खा के उठ गया। तू खाना खाई बेटा? पक्का? नहीं, झूठ बोल रही है। झूठ, झूठ, पूरा सफेद झूठ। नहीं खाई, खाना नहीं खाई। मम्मी को पूछ लो। नहीं, नहीं। नहीं, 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 अभी पुलाव खाना। दीदी, टाए, टाए। टाए, टाए, बाय, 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 बाय। आए तेकर बर एकदम धन्यवाद। तो देख सकते हो संगवारी हो, पति पत्नी के। और अब हमन बिदा लेवत हन बड़ी मम्मी घर से, अब हमन बिदा लेवत हन। जात हन जी, आहू ना दुरुग, आहू ना घूमे ले, एकाध घाव आहू ना जी, ठीक है। हाँ। तो संगवारी हो, हमन सब कोई बैठ गए हन गाड़ी में एदे, और हमन निकलत हन अब घर के लिए। पहले अभी धनिष्ठा के मम्मी घर जाबोन, ओकर बाद फिर माता रानी के दर्शन करबोन, बिलई माता के, फिर हमन घर निकलबोन। संगवारी हो, हमन निकल गए हन धनिष्ठा के बड़ी मम्मी के घर ले, और हमन अभी जात हन धनिष्ठा के घर। और रास्ता में जात जात हमन सोचेन कि जब धमतरी आहन त बिलई माता के दर्शन कर लेबोन, मैया के दर्शन करे बर। अब हमन जात हन मंदिर, और मंदिर में जाके हमन दर्शन करबोन और आप ला भी दर्शन कराबोन, पूरा दर्शक मन ला। हमर संग बने रहू हमर ब्लॉग में, तो आप मन ला देखाबोन हमन ह। बस थोड़ा देर में पहुंचइया हन हमन ह माता रानी के मंदिर में, बिलई माता के मंदिर। बहुत प्राचीन मंदिर है और बहुत कहानी है, मान्यता है यहाँ के बिलई माता मंदिर के। तो हमू मन दर्शन करे बर जात हन, हमर दर्शन करे के सौभाग्य हमू मन ला मिले है। तो पहुंचत हन मैया के दरबार में। और ये दे थोड़ा देर के बाद में हमन हा आगे हन माता रानी के मंदिर के तीर मा, आप मन देख सकत हो। ये धमतरी हरे, धमतरी के बिलई माता मंदिर जाए के रोड हरे। और ये दे मंदिर हा सामनेच में है, गाड़ी लेकर रोके लगी। ये दे। ये हरे माता बिलई के मंदिर, आप मन देख सकथो, भव्य मंदिर हे। हमन पिछले बार भी आए रहेन, तो आए रहेन हमन मंदिर में दर्शन करेला, और अभी भी आ हन मंदिर में दर्शन करेला। तो आप मन ला दिखात हन। माता रानी के लाइव आप मन ला दर्शन करात हों, बिलई माता के। चढ़ा, ऊपर चढ़ा, निकाल के चढ़ा। तो संगवारी हो, ये हरे माता बिलई के मंदिर और आप मन देख सकत हो, बहुत ही प्राचीन मंदिर हरे ये। हमन सब कोई यहाँ शारदा बहिनी भी आए हे दर्शन करेला और बहुत सुंदर मंदिर हे, आप मन देख सकत हो माता रानी के। आप मन ला देखात हन हम, बहुत प्राचीन मंदिर हरे। कौन खींच रहे? जल्दी खींचो। तो संगवारी हो, हम मन आए रहेन माता बिलई के मंदिर में, अउ ये लइका मन मिले हे। त मोला चिन्हथो? कोन हरो? देखो, नहीं चिन्हे, वो फोटो खींचे लइका मन, गलत बात है, गलत बात है ना? आज मोर वीडियो आए हे कचरा बोदरा के नया वाले, तो जरूर देखुहा सब कोई ह, और सब बताहू मोला धमतरी मिले रहे हो करके। तो संगवारी हो, सब देख सकत हो आप मन ह, हमर फैन मन मिले हमन ला। तो हमन आ रहे हैं धमतरी माता बिलई के मंदिर में। संगवारी हो, हमन आ गए हन फिर से धनिष्ठा के घर, और धनिष्ठा के घर आके अब हमन घर निकले के, दुरुग निकले के तैयारी करत हन हमन ह। ए दे पानी वानी पीबो ना, पानी वानी पी के मैं रखी हूँ ना, कते झोला में तो रखे हूँ, ये झोला में डाले हूँ का? दादू बेटा पानी पी। आदि, मुंह कान धो कर चल जा धो। बोले ना जाना। जा धो, जा भाई। जा धो लो दिन भर। अब ये हरे धनिष्ठा के भाई, छोटे वाले, बड़े वाले? बड़े। पक्का? तो पेपर दे, देकर एक पेपर दे। वो बड़े भाई सोए हे, उहाँ सोए रहिस हे। ओकर तबियत ठीक नहीं करके सोए रहिस। देख लेंगे चूड़ी का। चूड़ी चेक कर लेव ना। वो झोला में। तो संगवारी हो, अब हमन घर जावत हवन, देख सकत हो आप मन ह, समधी से, समधिन से हमन विदा लेत हन अउ घर जात हन। चलो, तो रात बहुत हो गे हवे, सुबेरे के आए रहेन हमन बिहने के, अउ निकलत हन अब हमन ह। तो संगवारी हो, अब हमन जावत हन सब कोई ह। तो समधिन मन ए दे देखो, अब जुदाई के बेरा आ गे हे, अब घर जात हे तेकर सेती। हाँ, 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 ठीक, ठीक, हाँ, हाँ। तो अब हमन जाए के बेरा हो गे हे, जावत हन।